الا اللہ محمد الرسول اللہ صدق اللہ العظیم و صدق رسولہ النبی الکریم۔ ایک بار دونوں عالم کے مالک و مختار، ہم غریبوں کے غمگسار، سیدنا ابرار و اخیار، آقائے نامدار، شہنشاہ ذی وقار، نائب پروردگار، گلشن ہستی کے اولین، فصل بہار، انیس بے کساں، لمبے لمبے ہاتھوں سے بھیک دینے والے آقا، بے کسوں کا کس، بے بسوں کا بس، بے سہاروں کا سہارا، بے آسروں کا آسرا، عام نبی کی آنکھوں کا تارا، معراج کا دولہا، نبی کالی کملی والا، ہمارا اور تمہارا، اپنی انگلی کے اشارے سے چاند کے دو ٹکڑے کر کے دکھانے والا، انگلی کے اشارے سے ڈوبے ہوئے سورج کو واپس بلانے والا، انگلی کے اشارے سے یہودی کے جال کے اندر قید ہرنی کو رہائی دلوانے والا، صفا اور مروہ کے علاقے سے گزر جائے تو پتھروں سے اپنے اوپر کلمہ پڑھوانے والا، سارا کے علاقے میں پہنچ جائے تو وہاں کی زمین کو عنبر بنانے والا، کوئی اندھا آئے تو اسے آنکھیں عطا کرنے والا، کوئی غریب آئے تو اسے امیر بنانے والا، بھوکا آئے تو اسے کھانا کھلانے والا، ننگا آئے اسے کپڑا پہنانے والا، خود نہ کھائے دوسروں کو کھلانے والا، نبی ہمارا اور تمہارا جناب محمد الرسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم کی بارگاہ بے کس پناہ میں جھوم جھوم کر کے درود و سلام کی ڈالیاں نچھاور کریں۔ پڑھے درود پاک، اللہ رب محمد صلی اللہ علیہ وسلم، نحنو عباد محمد صلی اللہ علیہ وسلم۔ اب یہ بتائیے ایمانداری سے کہ یہ جو میں نے آواز کرائی ہے یہ صاف سمجھ میں آ رہی ہے، کچھ گڑبڑ کر رہی ہے؟ صاف آ رہی ہے۔ آپ کے کچھ بھیجے میں بات بھیجی جا تو وہ بھیجے میں رکنی چاہیے، ایسا نہ ہو کہ میں کچھ کہتا رہوں اور اس مائک کی وجہ سے ہلڑ ہوتا رہے اور آپ کی سمجھ میں کچھ نہ آئے، تو میرا بولنا بیکار، آپ کا سننا بیکار، میرا آنا بیکار، آپ کا بلانا بیکار۔ غلط ہے میری بات؟ صحیح بات۔ چاہے چند باتیں سمجھ میں آئیں لیکن سمجھ میں آنی چاہیے، کیونکہ اگر ایک بات پہ بھی عمل ہو گیا تو جلسہ کامیاب ہے۔ میرے نبی فرماتے ہیں کہ موسیٰ کلیم اللہ کا امتی 1000 برس عبادت کرے۔ کتنی برس؟ 1000 برس۔ 1000 برس عبادت کرے اور میرا امتی، میرا اور میرے اللہ کا، میرے رب کا ذکر، میرے نبی فرماتے ہیں میرے رب کا اور میرا ذکر میرا امتی چند منٹ سنیں اور پھر دونوں کی ثواب کو 2 پلوں میں رکھ لیا جائے۔ موسیٰ کلیم اللہ کے امتی کی 1000 برس کی عبادت کا پلہ ہلکا ہو جائے گا، اور میرے امتی نے جو میرے شان میں نعت پاک پڑھی، رب کی حمد سنی، رب کی حمد سنی، میرے بارگاہ میں نعت پاک سنی، اس کی نیکیوں کا پلہ بھاری ہو جائے گا۔ سمجھ گئے؟ تو اسی لیے سمجھ میں بھی آنا چاہیے۔ اب میں تو بہت تسلی کے ساتھ اب تقریر کروں گا، کیونکہ یہ تو جوان آدمی ہے، میں بڈھا آدمی ہوں، اور بھائی دیکھو ویسے بھی یہ مجھ سے 22 سال چھوٹے ہیں۔ ہم 5 بھائی تھے، 5 بھائی، سب سے بڑا میں، مجھ سے چھوٹے ختم ہو گئے، ان سے چھوٹے بھی ختم ہو گئے، پھر ان سے بڑے والے پیدا ہوئے،
जो मौलाना हसन रजा के नाम से जाने जाते हैं, आपने देखे होंगे, आते रहते हैं यहाँ। उसके बाद में सबसे बाद में ये पैदा हुए, तो जब ये पैदा हुए तो हमारी शादी हो गई थी, समझ गए ना। तो बहुत छोटे हैं ये, अब ये जवान हैं। जब हम इनकी उम्र में थे तो हमारा तो पूरे हिंदुस्तान का दौरा कर लिया, पूरे हिंदुस्तान का दौरा कर लिया। कोई सूबा ऐसा न बचा जो घूम ना लिया हो, समझ गए ना। और 37 साल तकरीर करते हो गई। कितनी? 7 और 30 कितनी हो गई? 37। अब हमें तो तकरीरें करते 37 साल हो गई और इनकी उम्र कुल इतनी है। तो जब इनकी उम्र में थे हम, तो हम भी कभी खड़े होके करे थे, कभी बैठ के करे थे। अब कुर्सी पे आ गए हैं, समझ गए ना। अब आखिरी मंजिल यही है आयतुल कुर्सी पढ़ी जाएगी। वो तब जब आखिरी मंजिल होगी तो ही तो आयतुल कुर्सी पढ़ी जाएगी। हमारे मोहल्ले में मोहतरम मकाम इज्जत माँ वाली जनाब सगीर खान साहब ने आज पर्दा किया है, या ना किया है? बड़े खुशनसीब हैं वो, हम भी बड़े खुशनसीब हैं कि यहाँ आ गए। उनकी नमाज जनाजा पढ़ाने का मौका मिला। अल्लाह ताला उनकी मगफिरत फरमाए और उनकी कब्र को बुक्का नूर बनाए। और जितने भी मोमिनीन मोमिनात दुनिया से रुखसत हो गए हैं, अल्लाह ताला उन सब की कब्रों में उजाले अता फरमाए और सबको जन्नतुल फिरदौस में आला से आला मुकाम अता फरमाए। मिलके कह दे सब आमीन। हमारे हम जिस घर में बैठे हुए थे अभी, इस घर में हमारे ये हजरत अल्लामा मौलाना मौलवी साहब, उनकी तबीयत अलील है। अल्लाह ताला उन्हें शिफाए कामिला और आजिला अता फरमाए और उनके बेटों को और बेटियों को और हमें सबको उनकी खिदमत करने की तौफीक अता फरमाए। क्योंकि एक आलिम की खिदमत करना सैकड़ों बरस की इबादत से अफजल है, समझ गए ना। अल्लाह ताला हमें और आपको सलामत रखे, एक रखे, नेक रखे, आपस में इत्तेफाक व इत्तेहाद अता फरमाए, एक दूसरे से प्रेम मोहब्बत करने की तौफीक अता फरमाए, हमारे मुल्क में अमन व अमान अता फरमाए, भाईचारा अता फरमाए। तो अब ये नातिया कलाम पढ़ रहे थे, आप बड़े जज्बात से सुन रहे थे। और ये तो अब ये जवान हैं, आलिम हैं, हाफिज ये हैं, कारी ये हैं, आलिम ये हैं, समझ गए ना। तो ये तो अब सब कुछ होने के बाद में ये नातिया कलाम पढ़ रहे हैं। इनकी तो जब उम्र 6 साल की थी तो ये 6 साल के थे। 6 साल का बच्चा देखा आपने? हैं? देखा है? तो ये 6 साल की उम्र में नाते पढ़नी शुरू कर दी इन्होंने, हमारी सबकी देखा दाखी। 6 साल की उम्र में कि चमक तुझसे पाते हैं सब पाने वाले, मेरा दिल भी हम पढ़े करे कलाम आला हजरत। तो ये 6 साल की उम्र में इन्होंने पढ़ना शुरू कर दिया नातिया कलाम। हमारे वालिद, हमारी वालदा, वो बड़े खुश हो गए थे, हम सब खुश हो गए थे। तो इन्होंने तो 6 साल की उम्र में ही ऐसे कलाम पढ़ने शुरू कर दिए कि लोग देखे थे और वो कहवे यार बच्चे के पाँव तो पालने में दिखाई दे जहाँ ये कुछ बनेंगे, समझ गए ना। तो अल्लाह के फजल व करम से इन्होंने मदरसा जामे नईमिया, जो हिंदुस्तान का सबसे बड़ा हमारा मरकज का मदरसा है, सदरुल्लाह फाजिल का, जिन्होंने कुरान की तफसीर लिखी, तर्जुमा आला हजरत फाजिल बरेलवी रहमतुल्लाह अलैह ने लिखा, और तर्जुमा हुजूर सदरुल्लाह फाजिल मुरादाबादी रहमतुल्लाह अलैह ने लिखा। उनका मदरसा है हिंदुस्तान का बहुत बड़ा, जिसे जामे नईमिया कहते हैं। उससे इन्होंने तालीम हासिल करी और अल्लाह का फजल करम ये हुआ कि जब इनकी दस्तार बंदी हुई तो इनके सर पे अमामा बांधने के लिए इनके सर पे आला हजरत फाजिल बरेलवी रहमतुल्लाह अलैह की बारगाह के सज्जादा हुजूर सुभानी मियाँ साहब किबला तशरीफ लाए। पहला मौका था जो कि मियाँ आला हजरत के सज्जादा जामे नईमिया में किसी बच्चे के सर पे अमामा बांधने के लिए दस्तार का आए थे।
इनके सर पे बांधने के लिए आए। तो अब जिसके सर पे हमामा आला हजरत की बारगाह का सज्जादा बांध दे तो फिर उसका क्या ठिकाना है। समझ गए? जितने पढ़ते जाएंगे इतने पढ़ते जाएंगे। अब जरा तड़प के कह दो मैंने कलमा पढ़ा है ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद। ये तो सुबह को चना पे भी पढ़ोगे, पढ़ोगे ना पढ़ोगे? पढ़ेंगे इंशाअल्लाह। पता कुछ ना सुबह तक भी। ये मत कहो कि पढ़ेंगे, पल भर का पता ना है। क्या पता है? पल भर का पता ना। मैंने आपके सामने कलमे की तिलावत की है, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। यही तो हमारा कलमा है। अब इसका तर्जुमा क्या है? इसका तर्जुमा है कि नहीं है कोई माबूद सिवाय अल्लाह के और मोहम्मद अल्लाह के रसूल हैं। मोहम्मद अल्लाह के रसूल हैं। थे ना? कुछ ने लिखा कि थे, लेकिन हम कहते हैं जब भी हैं और अब भी हैं और हमेशा हमेशा के लिए हैं। मोहम्मद अल्लाह के रसूल हैं। तो अब मैं वो चंद मिसरे पढ़ दूं जो मुझे 37 साल पढ़ते हुए हो गए हर तकरीर में। पूरे 37वां साल चल रहा है। हिंदुस्तान में जहां भी जाता हूं अपनी तकरीर से पहले ये मिसरे जरूर पढ़ता हूं, इसलिए कि जो अपने वाले होते हैं उनके चेहरे गुलाब के फूल की तरह खिल जाते हैं और जो थोड़े गड़बड़ होते हैं उनके चेहरे सुकड़ जाते हैं। जरा तड़प पे कह दो सुभान अल्लाह। कि सर पे है दामने